और रक्षाबंधन के लेकर के बहुत से महिला लोग के, बहुत से बहन लोग के और बहुत से भाई लोग के ई टेंशन में दिमाग बाटे कि राखी हमनी के कब से बनवाई सन, और बहन लोग के ई दिमाग में चलता और फुआ लोग के कि हमनी के राखी कब नैहर अपना बांधे जाई सन। तो यही के क्लियर करे खातिर हमारा साथ में जुड़ चुके बानी ये शिव सरिया मंदिर के पुजारी जी। यहाँ से बातचीत हुई कि आखिर में कब से लोग राखी बांधे तो उचित बाटे और कब तक ले राखी बंधन के जो प्रोग्राम बाटे। सबसे पहले स्वागत बा जी, नमस्कार, धन्यवाद। तो हम चाहें कि पहले के सवाल हमारी बा कि आखिर में लोग के सवाल बाटे कि राखी बंधन कब से बाटे, तो तनु के क्लियर करी, डाउट बाटे बहुत लोग के। जी, सबसे पहले हम रउआ के धन्यवाद करतनी कि रउआ हमारा मंदिर में आइल बानी। और रक्षाबंधन के बारे में बता दी हम कि पूर्णिमा जब होला, पूर्णिमा जब से स्टार्ट होला, तो जैसे कि काल से पूर्णिमा स्टार्ट होता टे, ठीक बा। तो पूर्णिमा के दिने आधा दिन भद्रा मानल जाला, ठीक बटे। पूर्णिमा के कोनो पूर्णिमा हो को, कोनो पूर्णिमा के दिने आधा दिन भद्रा मानल जाला। आधा दिन के बाद से भद्रा के बाद से कोनो शुभ कार्य हो, कोनो बढ़िया कार्य करे के चाहिए। जैसे भद्रा में सही नहीं बतावल गई, भद्रा में कोनो भी कार्य कइल गई सफल नहीं बतावल गई, ओकरा खातिर क्षति पहुँचेला भद्रा में। तो हमनी के जौन बात है कि 19 तारीख के आपके हम दिखा सकतनी पत्रा में कि पूर्णिमा, देखी रुआ लिख सकत है, पूर्णिमा स्नान दान व्रत हेतु पुण्य स्नान दान, पूर्णिमा के दिन स्नान दान करके और आप दान उन कर सकतनी, ठीक बटे। ओकरा उपरांत एजा लिखत है भद्रा उपरांत 1:25, एकरा उपरांत से रक्षाबंधन राखी कार्य मतलब स्टार्ट होता है। हाँ, 1:25 के बाद से राखी के कार्यक्रम स्टार्ट होता टे। ओकरा पहले जौन होता टे भद्रा होता टे, जौना में कोनो का कला कि हमनी के बढ़िया काम हमनी के का कला मांगलिक के कार्य नहीं जा कर सकत। ये खातिर ई भद्रा के हर पूर्णिमा के दिन है, हर हम आप सब जनता से बता देवे के चाहतनी कि पूर्णिमा के जौन दिन होला आधा भद्रा मानल जाला, आधा भद्रा के बाद से बढ़िया दिन मानल जाला। अच्छा, अगर में लोग राखी बांधा तो लोग का नुकसान हो सकता है? जी, ए में सही ना मानल जाई। हम आपके बता दें कि भद्रा में के क्षति पहुँचे वाला चीज़ हो सकता है, लोग बन सकता है। इससे भद्रा में कोनो कार्य बढ़िया ना करे के चाहिए। सब रक्षाबंधन वाला कार्य, कैसे कि रक्षाबंधन भाई के उ रक्षा के बंधन करती है, जैसे रक्षा तो बांधत या अपना मने रक्षा करे खातिर उ बंधन के बांधत या। तो वो रक्षा के एगो बढ़िया समय पर कल जाओ आ ओके बढ़िया साहित्य हो वो बरा से शुरुआत कर जाओ तो हमने खातिर बढ़िया रही। देख सकते कि जितना बहन लोग चाहे जितना फुआ लोग यदि देखता है वीडियो के, तो एक बार और जरूर सब वीडियो के अंत तक बना रही जा, कैसे कि रोल खातिर बाटे। और वीडियो में अगर वो देखता नहीं जाओ तो बता दी कि 19 अगस्त के सुबेरे से लेकर के 1:25 के बीच तक राखी तनको नहीं के बना के 1% भी ना, 1:25 के बाद एक संजोग बनता है। तो जितना भी वो सब देखता नहीं जब वीडियो श्रद्धालु लो तो अपना बहन के लगे, अपना फुआ जितना रिश्तेदारी बाटे सब तक पहुँचा दी जा, ताकि वो लोग भी सतर्क हो जा।